नेपाल भरिसां पीर बेहद सरकार के सालानी उर्स जूं तकरीबूं मुनक़िद कई हुई। कोड़ी कोड़ीअ जा शानदार मुक़ाबला पिण कराया विया। उन हवाले सां रिपोर्ट करे आहे अब्दुल मुतलिब बलोच। नेपाल जा भरिसां पीर बेहद सरकार जो सालाना उर्स मुबारक जो मेलो मुनक़िद कयो वियो। मेले में कबड्डी जा शानदार मुक़ाबला कया विया, जंहिंमें सिंध जे नाले वारे कबड्डी पहलवाननि हिसो वरितो। जॾहिं त कबड्डी जा पहलवान परे परे खां अची हिसो वरितो, जॾहिं त परे परे खां आयल शौक़ीननि खे हैरान करे ख़ूब दाद हासिल कयो। जॾहिं त मेले में मुख़्तलिफ़ रांदियुनि जा स्टॉल लॻाया विया, मिठाई जा दुकान, रांदीगरनि जा दुकान लॻाया विया। कबड्डी जे पहलवाननि आवाज़ टीवी न्यूज़ सां ॻाल्हाईंदे चयो त पांच छोकरा ॾाढा तयार कयूं था नेपाली महाराजनि खे ॿिए में रखिणा बाक़ी ॿियो असां योगदान न आहे। अल्हम्दुलिल्लाह छोकरा पंहिंजे भला था थियनि, पंहिंजी दिलियूं पंहिंजी खीसे जो ख़र्च करे छॾिया। हुकूमत जा असांजी आमदनी आहे असां सां तावन कनि, असांखे कबड्डी जे लाइ रोंड खपे या थोरो घणो असांखे मदद कंदा त असांजे लाइ सिंध जी सकाफ़त जी वधी पवंदी। दुकानदारनि जूं ॻाल्हियूं ॿुधियूं, उन्हनि जो उहो ई चवणु हुयो त महांगाई जे करे ख़रीदारी न हुजण जे बराबरि आहे। कैमरा टीम सां गॾु अब्दुल मुतलिब बलोच, आवाज़ टीवी न्यूज़ दीपार जा।